बेचो, लोहा, टीपा, पुराना टूटहा फूटहा प्लास्टिक के डब्बा, रद्दी कागज, टीपा बेचो। जुटहा देवार आहे दाई हो, तुहर लाफिन गाँव हो, निकालो, निकालो पुराना सामान, टूटे फूटे जतका रद्दी फद्दी कचरा हे, लिपाई पोताई करे हो देवाली बखत, तेला लानो वो, निकालो वो दाई हो, जुटहा देवार आहे तुहर गाँव में। कहाँ वो दाई? टीपा मन ला कतका लेथस गा? टीपा मन ला 20 रुपया लेथन। आबे का? हाँ। हाँ, ले ओती लात हों त गिन तौल के रखहूँ सबो ला। 20 रुपया कथस त वादे में 25-30 में लेथे ते। ले 40 रुपया दे देबो, हमार का जाही। हाँ, हाँ। हाँ, सकेल के रखहूँ सबो ला। हाँ। अउ मालिक कहाँ हे? वहाँ ढाबे खाना खात हे। अच्छा, का साग खात हे? ये जिमी कांदा वालू। हाँ, ले आत हों मालिक, सकेल के रखबे भाई, टीपा मन ला। जा बस्ती तरफ ले आ, ले लो। कबाड़ी वाला हे ओ, दाई हो, लाफिन गाँव में जुटहा देवार, कबाड़ी वाला। आबे का भैया, पुराना सामान वामान का? नहीं हे जी, मैं तो अभी से बेच डरे हूँ। अउ बेच डरे रखते नहीं का, अब जानत हो हर साल जुटहा देवार लाफिन बस्ती म आथे। अउ हर साल दिवाली म आथंव भाई, मैं तुहर घर एक आध गाड़ी लेगत रहेंव, आन साल दूसरा ल दे देव। अरे, अब ये करिस गा, घेन आ रही ते हा। हाँ, हाँ। हाँ, तो उही दे परे। अच्छा, ले होही खोज खोज के रख दे, आथंव बस्ती पारा ले। हो। बेचो पुराना टीपा, धमेला, कुर्सी, हौला, डब्बा, छोटे छोटे लइका मन के चीची करे वाला टूटहा धमेला, प्लास्टिक डब्बा म बाहिर जाए के टूटहा मग्गा मन ला बेचो हो। लाफिन गाँव में आहे जुटहा देवार। लानो दाई हो, लानो, लानो। लानबे ओ डोकरी दाई। बेचो पुराना टूटहा फूटहा कुर्सी, छोटे लइका मन के चीची करे वाला धमेला, सेप्टिक डब्बा, जाए के बाहर जाए के टूटहा मग्गा मन ला बेचो हो, जुटहा देवार आहे लाफिन में, लानो दाई हो, लानो दादा हो। आबे का मालिक? देखत हों। ले न देख ना। बहुत बेच डरे हों, आई तेकर मन करा। हर साल तो आथों का देवारी लगारी। अउ हर साल सब बेटा पछवा गे का, अबे जे दे हूँ कहे पिकअप वाला आय रिहिस नहीं, छोटा हाथी में। हाँ, हाँ। तिही ल दे हूँ, रुक गे तो खोजत हूँ वही दे। हाँ, तो सकेल के नहीं रखते मालिक, हर साल जानत हो, हाँ। महासमुंद के जुटहा देवार आथे कहिके। पछवा गे होगा तुमन। हाँ, मैं 3-4 दिन बाचे रहे तो इसने म आथों भाई। आज दे हूँ, बिहनिया ल आय रिहिस। ले होही देख, खड़े होही कर। का करहूँ, ए साल पछवा गेन तइसे लागथे नहीं हे। सब मालिक मन बेच बेच डरे हे भाई। ओहो, यहू मालिक भारी देरी लगात गा। लानही धुन नी लानही ते। ओ, लानत हों कही दे, यहू मालिक लानत नहीं, लान गोटिया। लान, लान। पछवा गेन तइसे लागथे गा, साले ल गए साल जिकर घर जाथों तिकर घर दे डरे हन कथे। आन साल साले ल गाड़ी गाड़ी, साइकिल साइकिल लेगत रहे हों। क्या गा यहू गौंटिया ह आवत हों कि हट दी गाँव मन से। बेचो लोहा टीपा, पुराना बाल्टी, कुर्सी, कॉपी, पुस्तक, बेचो लोहा टीपा, पुराना बाल्टी, डब्बा, ढक्कन, कॉपी, पुस्तक बेचो हो। हाबे का दाई? कहाँ का आजेच बेच डरे। बेच डरे? अरे तुमन जानत हो, महासमुंद के जुटहा देवार हर साल आथे। बेच डरे वो। हाँ। अरे मिही पिछवा गेंव तइसे लागथे का साले ला। चलो, चलो, उही डहन, बस्ती पारा। घर बता। बेचो टूटे फूटे डब्बा, बाल्टी, छोटे छोटे लइका मन के चीची करे वाला धमेला, सेप्टिक डब्बा में बाहिर जाए के मग्गा ल बेचो हो। नाना दाई हो, जुटहा देवार आहे तुहर गांव में वो। सब देवारी तिहार के लिपे पोते साफ सुथरा करे होते नाना दाई हो, नाना। सब लाफिंग गांव मन बेच डरिस तइसे लागथे का? मिही पिछवा गेंव तइसे लागथे ए साल। नाना दाई हो, भैया बिजली मिस्त्री वाला, नान नान पुराना पुराना वायर वायर के वही सब लपेटा फपेटा ते मन ला। कहाँ गो भैया बिजली वाला? हर साल एक पिकअप देवत रहेस, ए साल चिटो पोट नहीं करत हस। ओहो, कोनो चिट पोट नहीं करत गा। कहाँ गो भैया माइक वाला? कहाँ माइक वाला वो? बेचो पुराना बाल्टी, मग्गा, धमेला, छोटे छोटे लइका मन के चीची करे वाला टूटहा धमेला, सेप्टिक में बाहिर जाए के टूटहा मग्गा मन ला बेचो वो, जुटहा देवार आहे दाई हो गांव में वो, लाफिंग गांव में। देवारी लगा दिया था, 3-4 दिन बाचे रहे तइसने में। ए साल तो लाफिंग गांव मन सब दूसरा ल दे रहे तइसे लागथे। चलो मालिक। कबाड़ी वाला हरे दाई हो, लाफिंग गांव में जुटहा देवार। कहाँ गा भैया डीजे वाला? ना, ना, टूटा टूटा डीजे वीजे अकेले हो बेटे। हाँ, सब लेथों मैं, 40 रुपए जोड़ी लेथों चप्पल। हाँ, हमर का जाही, सरकार के जाही। नानो भैया, नानो कतका करने थे। आन साल तो बने एक पिकअप देवत रहेगा, कैसे ए साल सामान वामान नहीं देता? पाछू पाछू बात नवा सच्ची सब लेगे। अरे भाई के मिहित पिछवा के तैसे लागेगा। ये तो इसमें मन माचे है। हाँ, साले लान साले एक हफ्ता पहली आत रहे हम। हाँ, हाँ। ये साल का है, बाई ह दूसरा देवार सन भाग गे। घर ल महू अपन देवार ल, ये डेरा ल छापत लिपत कोत रहे हम, देरी हो गे साले ह। हाँ। हाँ। ये। अतिया कन हवे का? दुए ठन का? हौ। हाँ। और 5 रुपया को ही। ले, ठीक है, जैसे बने। हाँ, हाँ। हाँ। बाल्टी का रेट है का? ये मन हा? हाँ। ना, हे वो उसने बेचिस एक झन लइका हा। हाँ। दू चार पैसा दे दे। हाँ। ले सब पैसा ला। हाँ, हाँ। ओ, थैली नहीं हमावत हे। थैली नहीं हमावत हे, कसर में धर लो भाई। यार, मैं साल तिहार लगा, अंदाज एक हफ्ता बाचे रहते, इसने मात रहे, साल देरी हो गए साल में। बेचो पुराना कॉपी पुस्तक हो, जुटहा देवार आहे लाफिंग गांव में। नान नान लइका मन के चीची करे वाला धमेला, सेप्टिक डब्बा में, टूटहा मग्गा वाला बेचो। चप्पल घलोक लेथे का? नानो वो दाई हो, लाफिंग गांव मन वो, जुटहा देवार आहे हो, तुहर गांव में हो। चप्पल घलोक लेथस गा? हाँ, हाँ, लेथों 40 रुपया, हमर का जाए। रहा तो मैं खोज के आना तो। हाँ, नान, नान। हाँ। जतका टूटा मुटा चप्पल है, सब ला नान। 40 रुपया जोड़ी देथा, हमर का जाही, हमर दादा जाही। जाए तोरा चप्पल ला नान दे बेटा, देबो। हाँ, नान रे बाबू, जा नान। नान, नान। अरे, टूटहा देवार कहत लागे रे, महासमुंद के भारी रेट में देखा मैं पुराना सामान मन ला। सबके घर लिपा पोता गे, तइसे लागत गा, सब साफ सुथरा करके बेच डरे हे। ए साल मिही देरी मा साले गा। लाफिंग बस्ती म भारी भारी सामान मिले गा। डीजे वाला तको अंकल डीजे दे रहिस हे, लाइन मिस्त्री वाला तको दे रहिस हे। ए साल कोनो कोनो नहीं देत भाई, खाली खाली दू चार ठन पुट्ठा मन ला हलात भर हूँ। लान दे, लान जल्दी। अरे बस्ती डहन जाओ धुन नहीं जाओ, कथो सबो झन उसने कट रहो, तन फालतू हो जाओ साले ला। जाना दुकान में हवे। बड़ा कन हो गे। इही चनी बेटी हस का का। अरे, अभी माना था कभी नहीं आम का भाई का। चला होगा। मोटा मोटा डब्बा, कॉपी, पुस्तक। हे, कांदी कान ले लेथव का? हाँ, हाँ, लेथों दाई, लेथों। ले, ले, जा, ले, जा। हाँ, हाँ। कैसे टोट रहे? झगड़ा वगैरह हो, पटक पुट कर रहे हो? हाँ। ये मला में ठंडा करे जावा था। हाँ, वो वाला लेथों ना। सब ले लेथों भैया। अकेला था। हाँ, ना पता ही सब ले लेथों। सब है जुटहा देवार महासमुंद में प्रसिद्ध है। थोड़ा कहीं तरकारी का रंग रंग के गोठियावत है। हाँ, वही घर में खोज के रख दे। खाली आबे। हाँ, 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 हाँ। बेचो बाल्टी, डब्बा, गमेला, प्लास्टिक के टूटा फूटा सामान, कॉपी पुस्तक। जुटहा देवारा है दाई हो, लाफिन गांव में निकालो गा मालिक। कहाँ गा मालिक? ए मालिक, नान नान गौटिया आंसर दू पिकअप दे रहा सामान मोला। जुटहा देवारा हो महासमुंद के मालिक। नान नान गौटिया नान। हाँ? नहीं है। ओ, कहाँ ले गौट नहीं मालिक हो? हाँ? सामान वामान नहीं है? ले भाई, तो जा फिर लड़की नहीं है, तो का करबो? कुछ हुआ, हम ही ए साल। क्या ना मालिक मानते नहीं है। क्या हम लोग साल तो लाफिंग बस्ती में कुछ सामान नहीं मिला साले हा। आन साल तो भारी भारी सामान धर के लेगों लाफिंग गाँव ले। झमेला माढ़े गा, कोनो नहीं सही लागत। आन साल भारी भारी सामान मिलत रहिस लाफिन बस्ती में, साल तो साले एको कन नहीं मिलत हे। सबके घर लिपा पोता गे, सब झन सामान बेंट रहे, तइसे लागथे साले लगा। ओहो, ये झमेला दिखत, आदमी आदमी तको नहीं हे करा। चुप धरा साले ले। नहीं देखा दादा, चौराहे की सब कभी तो जुटहा देवार के नाम से महासमुंद में प्रसिद्ध हूँ मैं। चल कोई नहीं देखा, चलो बस्ती पारा। जा ना चलो बस्ती पारा। प्लास्टिक के डब्बा मन ला, छोटे छोटे लइका मन के चीची करे वाला टूटा धमेला मन ला, सेप्टिक टैंक के चूल्हा धोए के टूटा मग्गा मन ला बेचो हो। अबे का दाई भक्तिन हो। अबे हम तो बेच डारेन गा। और कहूँ बेच डारे हो? हाँ। ओहो, भारी पिछवा के पैसा लागथे गा। जिकर घर जात हो, तिकर घर। ए रे, हेरो ना, 10 घंटा। ऐसा लाफिन बस्ती में सबके सब दे रहे भाई, आंसर सब घर लेकर एक एक साइकिल, दू दू साइकिल। हाँ, देखा तो कहीं होंगे। एक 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 सामान लेकर होगा, ऐसा कोई नहीं देगा, मैं पछवा के पैसा लागथे गा। का करो भाई, ऐसा डौकी भाग के भोसड़ी दूसरा देवार सन। घर ल लिपे पोते में देरी हो गे साले हा। ओहो, सबके घर लिपा गे गा ए साल गा। भारी समस्या हो गे गा मोरो पर ए साल गा। एक ठन सामान नहीं मिलत भाई, लापिन बस्ती में। नान दे, नान जल्दी आवे ते। तोरो कर हे का गा उठिया? टूटा मूटा मोटर वोटर के सब वाइटिंग फाइटिंग के सामान गा। कैसे लगही गा? हाँ, ले देखबे। आवत हँव बस्ती डहर ले। हाँ, ले वापस। आन साल तो तहूँ मोला एक दू दू पिकअप देवत रहे, कैसे ए साल नहीं कहत हस? निकलेच नहीं ना। अच्छा का? अरे महूँ कोनो दूसरा देवार मन ला बेच के कोई का कहत रहा, दूसरा कबाड़ी वाला। हाँ, हाँ। ले, ले, दाई, खोज के रखबे, आवत हँव बस्ती पारा ले। निकाल के रखो। हाँ, ले निकाल के रखो। पटवा में कैसे लगथे ए साल? एक ठन सामान नहीं मिलत गा, साले ह गा। जसके के तसके बरंडल धर के आए, तसके के तसके हे। एक झन कहीं नहीं रहे लाफिन गांव में भाई। आन साल लाफिन गांव पूरा पोखा जाओ। क्या न बस्ती पारा चलो, बड़े गौंटिया मन घर। बेचो डब्बा ढक्कन, कॉपी पुस्तक। हाँ, भारी थकासी लाग गे। पूरा लाफिन गांव घूम घूम के मांगे, ए साल कोई सामान नहीं बेच गा, सब बेच डरे हे गा। ए गौटी खेतन पछुआ गए, गौटी दूसरा डौका धर के भाग गए। घर लिपाई पोता में देरी हो गे साले हा। आदमी कोनो नहीं दिखत हे करा। मार दंव का कथों बेकर डब्बा बाल्टी मन ला। कोई नहीं दिखत। कोई नहीं हे। मारंव साले ला एक आधू ठान ला। दिखे बर तो दिखत बाल्टी बाल्टी। धान लाव का का? कोनो तो नहीं हे का? धान में तो मार फायदा उठाओ। कोनो मत देखे, चोरहा कहे भर दी दादा। अउ मारे तू चार ठन, ज्यादा लालच करना ठीक नहीं है। ये तो लाफिन गांव में ये भारी चर्चा है, जुटहा देवार के नाम से। पहले बदनाम हो जाए कोनो जब दुखा दर्दी तो। का करूँगा? थक गया पूरा लाफिन बस्ती में। नहीं मिली तेकर ले घर चलो साले महासमुंद जात हूँ। देखूँ बरोंडा में दू चार घर जा जाके मिल जाही ते। पूरा लाफिन बस्ती ल घूम डरे, सबके सब बेच डरे हे, साल मिही पछवा गे साले ला। घर डाहन जाहूँ भाई के काली दूसरा गाँव निकलहूँ तेकर ले। घर चलो पूरा बस्ती ल घूम के आ गे, देखना वो कंगला, कंगला अच्छा साले ला। दू ठने, दू चार ठन चुपचाप मारे हों, तिही सामान भर मिलिस उपराहा। पूरा लाफिन के गाँव गौंटिया मन का, दाई माई मन सब बेच डरे गा। भाई के चलो साले महासमुंद। बेरा म जाहूँ, जाथों मोर आराम करहूँ।